अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वलाकिबतु लिल मुत्तकीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल अंबिया वल मुरसलीन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहन नबिय्यु इन्ना अर्सलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा सुभान अल्लाह वदाइयन इलल्लाह बिइज़्निही व सिराजम मुनीरा सुभान अल्लाह सुभान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून वस्सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वक़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शानि हबीबिही व मलाइकतहु युसल्लूना अलन नबिय्य या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदना मुहम्मद व बारिक व सल्लम अलैहि। मिया बख्शा रखे कावे गाल बनी मुकाई तू बके असा खोटल मंझे खणी धड़का धड़का थिया जलह आयो धड़ जो धड़ी बिगड़ बेल वरी कहे चाहने बात बनी महेश्वर जड़ी काहरी ज़ात अमर बिया उन्होंने है वाजिबुल इहतराम मिठड़ा मानवारा मोहब्बत वारा बरकतुन रहमतुन वाली भलारी महफिल जय जय निस्बत प्रिय जे मिलाद से उन महफिल मिलाद जे अंदर कुरान करीम जी तिलावत भी थी प्रिय जे शान में नातियूं भी थी इंशा अल्लाहुल अज़ीज़ मुनाजीद भी कुछ घड़ियों प्रिय जे सना में कुरान हदीस मा चंद गालियों अर्ज करूं सुभान अल्लाह। इन उम्मीद में तो मन रब्बुल आलमीन या असा जी गुलामी पांजे दरबार में कबूल फरमाए आमीन। सुभान अल्लाह। वडड़ा नौजवान बैठा
कुछ नंढड़ा भी आहे पिलाट जे शोर जे करे गाल बनवा के थोड़ी ॾुखियाई महसूस थींदी हूंदी छो त हिकड़ा हिन पासे ठीक आ हेॾा या हेॾा असल हुजे दिल जी तार गंढ ओने करे न हीअ तार गंढजी पई ये करे समझो त पो गुलाम ऊठ उचड़ खां मदीनो परे न है सुभान अल्लाह ये दूरी असां में अची वई आहे जो असां उन वाट खां हटी रहूं जे करे उन वाट ते इंसान हुजे तो इंशाअल्लाह दूरी कोनी अजे दौर में मिसाल तो नजर कयो जय दोस्त वटे हेड़ो सेठ मौजूद है बजलियो बिठा मिसाल दी दिया एड़ो सेठ जे वट मौजूद है तवा जे गोठ गुलाम गोठ में तावरा सिंगल भला या है ना बा ओडे करे इतने बटन लगाए हिया सामो परे जो झले सुभान अल्लाह दोस्त जो बटन लगाए बैठो गुलाम गोठ में आ बियो दोस्त बैठो मस्जिद नबवी सुभान अल्लाह या है ना बा हाने ही बैठो गुलाम गोठ में बैठो मस्जिद नबवी बटन लगाए ताल मिलाओ बूथ में दिखा या है ना बा जब बचरन क्या हुए में दिखा देगा पर दा सिर्फ इहो न जह जाय में हिता वारो वेठा हुआ उहा लिखा दे सुभान ऐं जाथे वरी को वेठो आ उहा हेडे लिखा जे थी ओ कुर्बान इन नड़ी डबली ठाही आ साइंसदान उन में एडो कमाल जो बटन लगा आवाज त पुजे थो पर वो निसारा में दिखा दे सुभान हाणे देख रहे डबली में एडो कमाल आ तो मनणो पवंदो त अल्लाह जे कामिलन में भी कमाल आ जेके पाण खां वठी हितां ई मदीनो ॾेखारे सुभान अल्लाह आए सोच में अंदाज़ो करो आज जे दौर में नवा नवा इजादात उन्हनि असांखे मसइला समझाए छॾिया सवला करे ॾिना जेका शइ अॻ में ॾुखी लॻंदी हुई परे वारी शइ ॾिसबी कीअं परे वारी नज़र कीअं ईंदी अदा जेकॾहिं मोबाइल जे ज़रिए अॻोड़े कार में पे आयासीं ॻाल्हि बढ़िया काथे जीअं जो बटन लॻायो त उन महिल तव्हांजी डायरेक्ट मस्जिद नबी पे ॾिठी सुभान अल्लाह हलाईंदा गाॾी हलौदा पाने सिंध जे रोड ते बटन लगाए बैठा दा मस्जिद नबी जाने सारा ॾिसो त याजी हेॾो बीठो आहे दीदार वारो हेॾो बीठो आहे अॾा हलंदी गाॾीअ में हलऊं पंहिंजे सिंध जे रोड में निसारा मदीने जा कयूं पिया अॾा छो न मटो मोहम्मद इस्माइल पाह खां वठी चवे हबीब कोट हेठि मदीनो नज़र अचे सुभान अल्लाह सुनताए होडे सोच में जे असां कीअं वरी कीअं हितां दीद पइजी वई अडाए मसइलो त सोलो मोबाइल में दीद कीअं पइजी वई आहे त तार काछे विच में आहे कोन दूरबीनी बि कोन्हे का जेकॾहिं हिन में टावर ज़रिए नज़र अचे पई पोइ दिलि वारो टावर बहाल कराए त नज़र अचे हेॾा वारो टावर बहाल थी पवंदो तो इंशाअल्लाह देर कोन सब नज़ारा नज़र अची वेंदा जेके अॻ में बि ॾेखारींदा न उन जी कनेक्शन बहाल ऐं अहिड़ी कमाल जे दर्जे ते पहुतल हुई कमाल जे दर्जे जो पाण त ॾिसनि पर ॿियनि खे बि ॾेखारनि पिया कुर्बान अदा त पोइ मिलाद जी महफ़िल वेठा गुलाम ॻोठ में इंशाअल्लाह मुंहिंजो अक़ीदो ईमान सरकार जे सदके रब रिझी पवंदो त हिन दाननि खे बि क़बूल फरमाईंदो त कचहरी खे क़बूल सुभान अल्लाह अरे आयत करीमा ॾे अचो मौज़ूअ खे अॻिते हलायो
लेकिन असा जो अकीदो ईमान महबूब जो मीलाद सुभान अल्लाह आहे महबूब जे जमण जी खुशी पेरी अजे जमण जी खुशी उन खुशी में जेतरी खुशी कजे उआ घटा रहमत वारो नबी नेमत अञा कीमती नेमत अञा कीमती लेकिन कुरान करीम में नजर कयो असल असां कुरान खां परे दीन खां परे तिलावत खां परे पढ़ण खां परे लेकिन रब जे कुरान जो पहिरियों हक ईमान वारे ते आना पढ़ियल त पढ़े सुभान अल्लाह अदा कहिड़ो हक अड़ पढ़े लेकिन कुर्बान पढ़ने वाले पढ़ियो जूने पढ़ियो नौजवान पढ़ियो सिर्फ याद नजर आया अल्फाज पढ़ा से अल्फाज पर डिठो से कौन कुरान चवे छापियो कुरान में राज केड़ो रखियला ऐ हकीकत में ईमान वारे ते हक़ इन कुरान के लफ्ज़ी भी पढ़े त उन जे माना मफ़हूम के भी समझे त सीनो मदीनो थे मुसलमान ते यो कुरान जो हक है ज़ाहिरी अल्फाज भी पढ़े पर जे माना मफहूम के भी पढ़े और जेके कुरान पढ़ण का बाद में फिर जो हुक्म है कुरान पढ़ो पढ़ण का बाद जी माना मफहूम समझी पढ़ण का बाद उनके अमल करे अमल का बाद उनके ॿियनि ताईं पहुचाए कुरान जेको मोहब्बत सां पढ़ी उन जे तर्जुमे में गौर कंदो ऐं कीअं गौर करे हेॾा सीने में मोहब्बत मुस्तफा रखी सुभान अल्लाह गुलाम गोठवारो सीने में महबूब की मोहब्बत रखी पढ़ण उन खां बाद में शुरू करे शादे करे जॾहिं न हेॾे सीने में मोहब्बत हूंदी होॾा पढ़ंदो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम ज़ाहिरी त अल्फाज चवे पियो अल्लाह जे नाले सां शुरू जेको मेहरबान रहम फरमाइण वारो आहे अदा जे करे सीने में इश्क हूंदो दिल सट खाईंदी त बिस्मिल्लाह पहिरियां अलिफ ना आया पेश आया आदमी हसे नहीं सुभान वो जड़ता ये खबे हरफ में सरदार अलिफ बे अवल शुआया अने जे तर्जुमानी में इंदसे त अलिफ में वडाया बे में नीचाया तो जेके नीचाया मन तवाज़ा लिल्लाह रफाहुल्लाह जेको हेठा ही कंदो आ रब उनके मथे कंदो आ ए बे में नीचाया रब्बुल आलमीन बे के इब्तिदा नसीब फरमाया मानी खाऊं तब बे प्या इब्तिदा में पढ़ूं प्या पानी पढ़ूं तब बे प्या ज़बान ते आणियो प्या हर कम शुरू क्या कयो प्या तने भी बेप्या ज़बान ते आणियो प्या अदा हिक रात इहो आ हेडा बे नीचाई इख्तियार कई इन में असा के तरसा ईमान वारो बे के नीचाई मिली त रब सर बुलंद फरमाए छड़ियो वो जेको इंसान आकड़ के चले हेठाई में हलंदो त सभे ई सुहागरियूं सभनी इजन हार वसण कारण पिरिय जे वडा कया वार ढोल तनी जे धार जेके हलन हेठा सुभान अल्लाह दा महबूब त उनखे मिलंदो आ जेको नीचाई में हुजे जेको हेठाई में हुजे कुर्बान मां तव्हां खे मेराज वारे मंज़र में वठी हला ॾाढे सुभान अल्लाह नूर वधियो अथव मेराज वाले मंज़र में वधी हलो जे अल्लाह जे हबीब रहमत वाले नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेला जिब्रील अमीन जन्नत में सवारी कहण वियो अन्या जो बुराक वड पातो पांचा सा आसो है जिब्रील बुराक त सब सोना थी पर काहे जाए ओ चेड़ो घोट तड़ी सवारी सुभान अल्लाह कोया बचो सुभान अल्लाह सुभान अल्लाह चौदह ना रोड वारन गिरी सही भेदे लई दा ॾाढी सुभान अल्लाह सुभान अल्लाह वो जिब्रील जन्नत में सवारी त काई पियो ए बुराक त 40,000 इते गड बीठा थी लेकिन जिब्रील बुराक ने भी नजर कजाए घोट ने भी नजर कजाए सुभान अल्लाह
घोट के भी ॾिसजांइ सवारी के भी ॾिसजांइ जेका घोट जे छाया निशान हुजे पर चूंडे का है जाए हज़रत जिब्रील अमीन चूंडण ले वधी पियो ॾिसां त कहिड़ो कयां अञा जो नज़र करे हिकु वरी ॿियो अञा वधीक सुहिणो छो त अल्लाह नेमत ॾियनि पिया जन्नत में नूरी बुर्राक उन्हनि में त हुस्नो जमाल आहे लेकिन जिब्रील वधने 40,000 मां 43,999 खुशीअ में आहे हिकु रोए पियो अकड़े जे अखिल मां पाणी आ जिब्रील वेझो वधी आयो ओ बुर्राक हिते जन्नत में दुख त आहे कोन तू छो थो रोए जन्नत में दुख त कोने को तू छो पियो रोई पियो कुर्बान बुर्राक चंदा जिब्रील छंड मुखे पांजे हालत तू पांजे कम जी कर जिब्रील चंदा बुर्राक अहवाल बुधाए दिल जो दर्द बुधाए पक्का तो जे दर्द जो इलाज थी पई पक्का दर्द जी दवा थी पई बुर्राक चंदा जिब्रील इन दर्द जो इलाज दुनिया जे हकीम वट कोने को इन दर्द जो इलाज दुनिया जे डॉक्टर वट कोने को दवा इनके कोन लगे वो बुर्राक बुधाए त सही मन को दरमान थी पे बुर्राक चंदा ओ जिब्रील दवा न फकी न हिकई शया दीदार थींदो त क्या कुछ सुभान अल्लाह अजा दिल ठारे सुभान अल्लाह इन जे करे जो कहीं मलकी जना पासो वठी ॻाल्हाए बता मुंह खड़ी हेॾे असां सभिनी खे ॾाढो सुभान अल्लाह ओ जिब्रील हिकई शया दीदार थींदो झलक नसीब थींदी त बीमारी छॾे वेंदी रोअण हलियो वेंदो दुख परेशानी हली वेंदी जिब्रील पुछंदो आहे ओ बुर्राक कंहिंजी दीद जो सतायल हुई कंहिंजे फिराक में रोई पियो छा अवल ॾिठो थी पुॼदाई थींदी बुर्राक चवंदा दिल जिब्रील ॾिठो कोन अथव अण ॾिठे जो दीवानो सुभान अल्लाह दीदार कोन कयो आहे झलक कोन ॾिठी आहे अण ॾिठे जो दीवानो आया और बुर्राक कीअं पतो पई जो तुंहिंजी दिलड़ी पई आहे बुर्राक चंदा ओ जिब्रील अॻु में वक़्तनि खां सालनि खां अॻु में हज़ारे साल गुज़री विया हिकु कन ते आवाज़ पियो हो त हिकु ॾींहुं ईंदो हिकु टाइम ईंदो जो रब जो हबीब शान वारो हिकु राति रब्बुल आलमीन उन महबूब खे मेराज ते घुराईंदो उन मेराज ते उन पुनल जी सवारी जन्नत जो बुराक सुभान अल्लाह दादा सुभान अल्लाह सुभान अल्लाह गुलाम मुर्तजा हेडे अचे सब तो खेदा दे मुखे न का बुधन हादी हदिया त कोई मुखे बुधन ओ जिब्रील उन ॾींहं खां ऐलान भी थियो ऐलान सां गॾु नालो भी आयो जीअं जो नालो ॿुधुम ओ नालो कहिड़ो जेको नूरी हिजामन में पियो अचे पियो त सैर ते ईंदो उन जी सवारी थींदी उन सवारी ते हे जीअं जो वेंदो कीअं वेंदो उन दुख में रोआ पियो ओ जिब्रील इन दुख में आया त सभु सुहिणा हल सभु भला हल मूंखे नसीब थींदी अलाए कोन हज़रत जिब्रील अमीन फरमाई दुआ ओ बुर्राक आज रात में सवारी कहण आयो सुभान अल्लाह आज उहा रात मां त सवारी कहण आयो बुर्राक उस दौर में अची वियो अञा वधी करण लॻो जीअं जो वधी करणो अदा रुनो त जन्नत में पर कोड़ा कबूल कस मक्के सुभान अल्लाह रुनो त जन्नत में रहण जा कोड़ा कबूल पया मक्के में कबूल थी डायरेक्ट मथे जीअं जो कबूल क्या हुक्म आयो जिब्रील इने रोण वारो उठा सुभान अल्लाह जिब्रील ने रोण वारे की वठी गयो जिब्रील चंगा बुर्राक तैयार थी सुभान अल्लाह बुर्राक तैयार थी वठी आला अदा जीअं जो तैयारी जो आर्डर मिलियो बुर्राक खुशी में कोन पियो मापे पियो संज रखजी पिया तैयारी जो थी आखिर जी मंजिल माणे जॾहिं मक्के में पहुतो त अज़मी ॻाल्हि कई ॾाढे सुभान अल्लाह ॿुधायो सुभान अल्लाह अता जुदा जो ढके तैयार थी सजण हले अॼु उनया बुर्राक ते सवार थी सजण हले अॼु उनया
बुरा कते स्वार्थी सजन हले तोल जो कंगाल तोल जो कंगाल दुख सोन रालो दुख सोन रालो वाह मुस्तफा वाह मुस्तफा वाह मुस्तफा कैन में नबिया रखो पेरुला मकान ते जिया हबीब तो कयो शेरला मकान ते सुभान अल्लाह कुर्बान ता अर्ज पे कयो में जेको रोए पियो सुभान अल्लाह जे उता उताते वियो की अॻिते मंज़िल वञी नसीब थी दुनिया जी गुलामी नसीब थी पे रबी आया से कुरान करीम रे रब्बुल आलमीन हर कम जे ने मदीने वाले सुन्नत करे दसियो और मुंहिंजा उम्मती हर भले कम जी शुरूआत कजा त बिस्मिल्लाह सां जेको कुरान सिखंदो न उनखे पतो पवंदो त बिस्मिल्लाह जी बे में राज केड़ा रखियल आहिनि हिकमत केड़ी रखियल आहे ऐं बिस्मिल्लाह में ये करे समझो तो कुरान करीम में सूरत अथव 114 घणी बाबा 114 सूरत 113 जे मुठ में बिस्मिल्लाह मौजूद है बाकी हिकिड़ीअ जे इब्तिदा में बिस्मिल्लाह कोने सूरत तौबा लेकिन उन में भी इब्तिदा आहे बेसा बराअतुम मिनल्लाह व रसूलिही ओने आहे बिस्मिल्लाह एने आहे बराअत ओने आहे ज़ेर एने आहे ज़बर अमा चंदो साईं हे ज़ेर ज़बर में असा के शोबियो घुमाई पियो कुर्बान अटा एक मसइले को समझाया पियो तफसीरन वाला लिखंदा पिया एने का बिस्मिल्लाह जे बेद ज़ेर आया ला इनमा मुराद रहमत दिल ठाणे सुभान अल्लाह जो आई पैया रहमत माना ये करे समझो या शेर 113 पन्नू कुरान जे हिसाब सा रहमत ही रहमत एक सिर्फ गजब उन खां बाद में या बे इंसाफ वारिया मिलाइण वारिया अदा कंखे पे मिलाए पे कैसा पे मिलाए पे अज त इन पासे अचो पिया त बे कंखे गंजो कैसा मिलायो सुभान अल्लाह आने जितना भी बैठा हो हिकड़ो ढेरो प्यार मोहब्बत दिल जे हुजूर ऐ ॾाढे आवाज़ सां मुंहिंजे महबूब रहमत वारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरबार में दुरूद खे भेरो ॼाणाए पोइ अॻिते हलो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुर्बान ताबे इल्साक केड़ी मिलाइण कुर्बान दाता के कथा पे मिलाए गौर बंदो वंजान जेको पिरिय थे तअल्लुक में आयो टुटल हो त रब सा जेके हेडे तअल्लुक मिलियो जेके हेडे निस्बत मिली वही उन्हें सा भलाई कड़ी थी टुटलो ना दुआ तब तो टुटी भैया जीअ जो इन में आयो उनकी एड़ी त तंग कंदी जो वरी क़यामत ताईं टुटसी कोन उन जो मिसाल आवाज़ खिदमत में दिया आलिम का तमा बुधो
जरे मुझे महबूब जी बिलादती बनु साद कबीले मां रवाना था मर्द बिया उनसा गल कुंवर बिया आया त सब इरादो रखी केड़ो इरादो रखी त मक्की मां को बाप खणवा जने पालना करनिया मन उन्ने पालना जे करे असा जी माली मदद थी पई कुछ न कुछ मिली पई लिखता त सब इन इरादे में शहर में वो अड्डा हिकड़न के अमीर जो बार मिलो एक ठेकेदार जो बार मिलो एक जमींदार जो बार मिलो उन नई उम्मीद में हलीमा के मिलो आहे त मिलण आया उम्मीद करे सबने जो इरादो आमदनी जो जरियो ज़ाहिरी त उन में वधी आया और जेके जेड़ो तअल्लुक मिलियो जेके अमीर जो तअल्लुक मिलियो ओ बार मिलियो जेके वजीर नवाब जो मिलियो लेकिन हलीमा के ज़ाहिरी तरह पैसे जी आमदनी जी पक कोनई मिलत जी आमदनी जी पक कोनई तअल्लुक एड़ो मिलियो जो घर जैने करे घर आबाद थियो कखड़ा आबाद थिया एडी मेहरबानी थी पे वडई मेहरबानी ने हलां पिया मसलो संज में ईदो ईदो हलीमा के तअल्लुक मिली पियो जिया जो तअल्लुक मिलियो त सुकल साओ थियो वरी जो तअल्लुक मिलियो त बिना खाते जी डाची में खीर अरे मिलो तअल्लुक आण के मिलो तअल्लुक छात्री ने सुकल पासे दी थई आई पर जॾहिं जो डाची के तअल्लुक मिलो जेका सुकी वई कल्ह जी वनी करे हदन शामिली उम्मीद ही कोन कदे वनी तैयार थी कदे न के मासीनो पर सिर्फ जो हेला परी पता आया झोला हलीमा जी में हल करम हो में अगई थी एकड़ो आहे काले लगी सुभान अल्लाह एकड़ो आहे जिस्मानी तअल्लुक हाने तअल्लुक मिलो हली डाची असा जा डारे गण छो त जेके सीरत जे किताब जा अल्फाज ओए हन त हलीमा जा ओ हुता थी अचे त मुर्शिद हारिस तो चवे हलीमा ए डाची में खीर अची वियो ये साह ना हां कचहरी कंदो ही थकल मां में थकल सुभान अल्लाह कदी ना सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह अन्ना महबूब हलीमा डाची के तअल्लुक डारे के न मिलवा पेरी जो हाथ भी न लगवा कदम भी न लगवा सिर्फ डाची जे मालिकानी के तअल्लुक मिलवा त डाची ते गोश्त भी अचियो त खीर बनी सुभान अल्लाह खीर बगल अची हारिस चांदो हलीमा डाचरिया में खीरा हलीमा केड़ो जवाब दिया ओ मुझा घोट डाची बाद में हेली शुक्र सावाती सुभान अल्लाह शादी करे जो हलीमा के सजे पासे दा पहरे बार जेका शीमानियानी जाई तडे भी हेडा थन कोनई यो बार जाओ तडे भी थन कोनई अरे क्यों बारो अल्लाह इख्तिलाफ रिवायत तभी थन कोनई जिया जो महबूब आयो त सुकल में थन आई जेका पुंडल वाई सुभान अल्लाह ऐ मोजा महबूब रहमत वाला नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेतरो टाइम हलीमा जे गले में होया हिनई पासे डाथन वठंदा हेरा हेडे कंदी पाण पसंदी सुन फरमाईदा हेडा ही पिंदा हाणे तअल्लुक मिलियो हलीमा के बरकत पाती डाची वटे आदा डाची वट त पाजी जाए ते हलीमा निकी मक्के मां बरकत अवल पाजी बनु साद में सुभान अल्लाह
हलीमा है रवानी थी बरकत ओडे वजी ये जो ओडे पाचे त घर में बरकत बकरियों अगई खीर सांभर कुर्बान दाता अल्लाह मिलो माल ज्ञानी खे बरकत माल में भी अची वई शोन बरकत पांदी कै नबी जो कदम लगो एक पत्थर के मकाम मिलो कै नबी जो कदम लगो एक जबल के मकाम मिलो कै जो कदम लगो बिन टकरन के मकाम मिलो लेकिन मुझे रहमत वाले नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पाक कदम जमीन ते लगो रब ने फरमाया बोला ओ सिमो बिहाजल बलदे व अनता हिल्लम बिहाजल बलदे तेरी तो जो कदम जमीन ते लगो शहर जो बीमार पकी कसम वो जने रास्ता निशान जो महबूब घुम्यो आए जने रास्ता ने शाम जो महबूब घुम्यो आए तने रास्ता ने जो बिखायो रब पाण कसम आहे आयो कहरे पैगंबर जो अरशन ते कदम आहे बस महज मोहम्मद ते हर गाल खत्म आहे कुर्बान दा ताल्लुक मिलियो हिक वारो ताल्लुक मिलियो हिक वारो पर बरकत अन्ना बि मौजूद आशिकन का पुछी दिसो मोहब्बत वारन का पुछी दिसो जेके भले पार पया हल वरी कर मक्के पाक जे अंदर काबतुल्लाह जो तवाफ करे मकाम इब्राहिम जो नफल पढ़ी सफा मरवे दी टोड़ करे उम्रे का आजा थी जेड़े दीदार ज़ियारत ते निकरदान वरी कर किथे विंदान नूर जबल ते पुजदा दिल तरपंदिया हेठ को न प्या मोटो प्या हलो त चाड़ी मथे चढ़ी हलो शो चढ़ी हलो एला नूर जबल ते गारा जय गार में पहरा जिब्रील कुरान खड़िया मुझे आशिक मथे चढ़ी वींदा तकरीबन 40 में 1.5 कलाक लगी थी होरिया हलंदे हेडा चारी चढ़दा वञो सफा चोटी ते मथे पाचो वरी वरी साइड ते लई को विच मां सोही जाया नजर ये पई अचे पे बस सणो गिराती नो वाह कादर तुझे कुदरत ता कुर्बान वना जॻह असां जे पर जे थुल्लो टपंदो तब असां हाणे मोजी बाडी मोजेड़ा हुन मो ट्रीट जय मतलब उती पाता जे सोचो जे अलाए किए थींदो असां जेड़ी जा उन के शायद पाण लेकिन कुर्बान को कुदरती निजाम आकी चुरमा गुजर थो मोजा बे पासा आता हुन जहां लगा माना जोड़ा क्रास करे यासी अन्या जो वधी प्यासी जुर खा निकरी शामो चाजी टुकड़ो खाली लगो पिवा मानो बीठा अंदर जाए ठही पई ये में थोर जे मार पल्ली लगी पई हाने चपल जे चोटी थे वनो तने कुछ जे पे पर गर्मी महसूस थी पई जुर मार ठपी वनो तभी भी गर्मी पे महसूस थी जुर का वधी होदा मियो तने भी गर्मी पे महसूस थी पई नकरिया में अंतर टपी नफल पड़ो ता एड़ी थदी जन जन्नत जी हीर पई हले जबल विसाक
टुक चोटी वारो सालो हिते पियो त गर्मिया हिते पियो त थकारा आज केड़ो आ कमला त हेडे भी लगाड़ होडे बरकश हुआ इन जे करे जो उन टुकरी में अल्लाह जा हबीब में हंदा वही काबे जो दीदार करे रब जो जिक्र क्या कंदा हिते पिया जा कदम लगा अज डी ताई वाजा जन्नत जो टुकड़ो थकाड़ बनी भैया वाकई अदा इते कदम लगी बा इते थकारे बरकत मौजूद आ उन्नते समय वधी अचो उन इलाके में वधी अचो जेको मक्के पाक खां 125 मैल अन्या वधीक परे आ केड़ो शहर ताइफा उन ताज खां पासे ते वधी अचो केड़ो कबीलो आबाद पन्नू साद कबीलो आ अजकल घर भी रही आ लेकिन जा निशान भी कोन पिया मिलन पिया लेकिन उन जाए के भी दे करे एक टुकड़ो मिले पियो जंहिंमें थोड़ा पत्थरन जे ओसारी जा निशान मौजूद एडा पियो तभी गर्मिया एडा पियो तभी गर्मिया एडा पियो तभी गर्मिया एडा पियो तभी गर्मिया विच में लही वञो त जन्नत जी थधी हीर लगी भैया अरे हीरा तो पियो पवे ए जेको हिकु टुकड़ो अमड़ हलीमा जाते महबूब जी निस्बत मिली पे जाते प्रिय जो ताल्लुक मिली पे उन टुकड़े में भलाई थी पौंदिया वाकई अदा जेको ताल्लुक में आयो हलीमा ताल्लुक में आई पांच जान में भी बरकता दाची में भी बरकता बकरे में भी बरकता कौन अदा ताल्लुक मिली पे अन्ना एकरो मिसाल अर्ज क्या महबूब काथे हने गारे सवर जबल के महबूब जड़े गार में पुनः वया दुश्मन पेरो खड़िया उन पेरे खान वेल रब्बुल आलमीन जे को निजाम बनायो तो बाहरा वेठो कोरियनो तानी उन तानी जे बाहरा कबूतरन जी जोड़ी रब पांजे कुदरत सां हाणे अंदर गार में रब जो हबीब ॿियो सोनो सिद्धी दरवाजे का बाहरा कोरियनो कबूतरन जी जोड़ी ऐ दुश्मन अबू जहल वो अंदर अरे बाहर आहे त जीत नढड़ो जीता यारो को हणे बुलाए का चरांदा लेकिन कुर्बान प्रिय जे गुलामी में टे रातियों रहियो तरह तो फरमाए ना नल पुयूते लबैक अल कबूत वो ईमान वाला कोरियड़े जो भी रब जिक्र तो कया त कोरियड़े जो भी जिक्र तो कया जो मुझे प्रिय जी गुलामी इन्हें मुझे महबूब अल्लाह जोड़ो मुझे महबूब के गुलामी में आयो तदे यो मुझे प्यारो अल्लाह का कुरान पढ़बो वलबो अल्लाह मार को जो सिखबो त पत्तो पइजीलो अल्लाह ने पढ़े को त पत्तो पौंदो त बिस्मिल्लाह खावती मदीने वाले जो मिलाद एक दिल में बग्स रखी करे पढ़बो वलबो तो समझ नहीं कोन नो अजे इश्क सा पढ़बो क्या समझ नहीं दे सुभान अल्लाह बुधाया या मोहम्मद मोहम्मद मैं कहता रहा नूर के मोतियों की लड़ी बन गई आया तो से मिलाता रहा आयत फिर जो देखा तो नाते नबी बन गई कुर्बान अदा तिलावत के आयत ने वदिया रब्बुल आलमीन फरमाया या अय्युहन नबिय्यु इन्ना अरसलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा व दाइयन इलल्लाहि बिइज़्निहि व सिराजन मुनीरा अमीन सल्ले तो फरमाए ओ गए बदे कब्र जवारा महबूब केड़ी खबर बा
कुझु खबरियूं कुर्बान दादा बजे खबर जरवारा महबूब इन्ना अरसलनाक असा तोखे मोकिलियो आहे शाहिदन व नज़ीरा शाहिद बनाए करे खुशखबरी ॾींदड़ बनाए करे ॾेखारी ॾींदड़ बनाए करे अल्लाह बाहिज़नी रब जवान ने शरण वारो बनाए करे अल्लाह जे हुक्म सां हसरा कंदर सुज बनाए मोकिलियो कुर्बान अता कहे बजे खबर जरवारो नबिया अल्लाह जो पढ़ियलो उन जंग जे जानवर खां त पुछो जेको जंग में बीठो हेड़ा बकरार बकरो तो चारे पियो ओचते गुने जानवर पखड़ की बकरी जे जो बकरी खड़ी भजन लगो बकरा लगी पियो शापड़ो हणंदो पियो वने पियो लकड़ो हणंदो पियो वने पियो वने पियो जो या रखा बकरी छडाए थणायो हेडा भी सामो हथी वारी जे दरे दरे मानन माने गालाए तो हिम्मत मत बघड़ कई रोजी बकरार फसे बगल चाचे हिम्मत कई मां रोजी दिनी अल्लाह खसे बकरार जो है ना ये तो चवे तो अजबा जब बगड़ मानन वांगे पियो गालाए हे त जानवरा अरे मानन वांगे की पियो गालाए बगड़ सड करे जो ना ओ करार मुझे गालण ते परेशान न थी मो बतायो केड़ी वडी गाला हिन अजी दे शाम जान वेठो वा दालियों जन्नत तो बुधाए वेठो जमीन ते दालियों अर्श तो करे पियो अना जो बकरा न बकरा पवित्रो चितो बकरार जे कर इने जो ती जा नहीं वदा पर शा कया वी दुबदा हिक बिन बचंदी हे त धाणी खाई वेंदो कीअ वञा अना एतिरो चए बकर सॾ करे चवंदा बकरार कपड़ो तो चोराया बीठो अटे इने जान जे दीदार ते दे वञो दीदार करे आ तुझो बकरियों मां बखड़ तो ए दे वीने दा झेड़ो खत्म महबूबा दे वीने दा जंग खत्म ए दे वीनो मोकल दी कदे मा पाने चारी नो रानवे हेना करे पकड़ दे गाल ते एतबार करे पाण निकली पियो ए हलियो वियो सिधो महबूबा दे दरबार में पातो अता ओजणो फकीरो जी पिरिय वट पातो महबूबा मुर्गी फरमाया बकरार पाण कोन आयो ही तो के पकड़ मोकिलियो बोले करे सुभान अल्लाह तू पाण ना आयो तो के पकड़ मोकिलियो मुर्गी अब्द के कबला हां वाकई पकड़ मोकिलियो कलमो पढ़ी उस्मान जो कलमे का बाद कुछ टाइम का बाद इंसान दिल में सोचा है मुझे करते अल्लाह इशाद अना एतरो फिक्र के महबूबा मुर्गी फरमाया था तो गरीब बकरी जी गलती न करे बकरी जी गलती न करे सजो नीह नवी दे रात नवी दे बगड़ भूख मरदो पर तू जी बकरी न करे तुझी को रखे संभाले घर में जा पोगो दिए जाए कौन अता बगड़ बमनी बगड़ बमनी तो नबी की खबर होगी बगड़ बमनी तो नबी के मथों की खबर होगी कुर्बान अता उठ पे मन ने प्यादा पुन लखे इल्म भी आहे अल्लाह बुधंदो सुभान अल्लाह
झिरकियों में मञनि पयूं त महबूब खे असां झिरकियुनि जी ॿोली बि ईंदी आहे असांजा राज बि सम्झंदो आहे असांजूं ताहूं बि ॿुधंदो आहे पर अदा झिरकियूं बि तव्हां महबूब खे ॾियण झिरकियूं बि तव्हां महबूब खे ॾियण उठ बि तव्हां महबूब खे ॾियण असां बेवड़ा चहिरा थे चुंबिया ईअं शिरक थी वेंदो अञा पन्ना थी पवंदा इन पुनल ॾे दाह ॾिबी त कोट कोही दवारा कंदा कोन मज़बूती तॾहिं थींदा जॾहिं पहिरीं बि दामन में चिबड़ंदासीं इंशा अल्लाह हे मीलाद मल्हाए करे अहिड़ा जो हथ खणंदासीं असां हथ न खणंदासीं धिकारी कोन पुनल में धिका कोन ॾींदो छा जे कंहिंजो महबूब जो त कमा सदाईं पोइ सॾींदो सीनो सॼा जे आशरे को काशे कान कई पका अठ में पनी परे न कंदो डोरा पाले चरिया सब हेॾे अचो हे जुतियारी न कई पले असांजे भई जो गुलाम नबी हे सभई असां आहियूं उन जे आशरे अल्लाह रब्बना आमीन।